सदा निम्बवृक्षस्य मूलादिवासात् सुदाश्राविणं तीर्थमप्रियन्तं तरुं कल्पवृक्षादिकं साधयन्तं नमामीश्वरं सत्गुरुं सा ಅಖಿಲಾಂಡೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಾಯಕ ದೀನಜನ ಪಾಲಕ ಸಾಯ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಾಯಕ ದೀನಜನ ಪಾಲಕ ಸಾಯಿ ಗುರುರಾಜ ಶಿರ್ಡಿ ವಾಸ ಚಾವಿಡಿ ನಿವಾಸ ಖುರುರಾಜ ಶಿರ್ಡಿ ವಾಸ ಚಾವಿಡಿ ನಿವಾಸ ಫಲದಾತ జగదేగ జనహిత చంద్రకాంతి ప్రకాశ సర్వాధ ఫలదాత జగదేగ జనహిత చంద్రకాంతి ప్రకాశ శిష్ఠులు సంరక్షించి దుష్టకింకరులను శిక్షించు భువన పాలకా రోగ నిర్మూల దిను విభూతి అగ్నిహోత్ర ಮೌನದರ ಹಾಸ ಸ ಭಗವಾನ್ ಸಾಯಿ ದೇವ

బుట్టివాడ సాయి మారుతి సాయి ద్వారకా సాయి చావిడి సాయి బుట్టివాడ సాయి మారుతి సాయి గురుస్థాన్ సాయి కండోప సాయి లండి వన సాయి దత్త సాయి సగల శక్తి రూప సాయి శ్రీ శ్రీషిరిడి సాయి దేవా पुरंदरे निमोन कर नोल कर मिरी कर कपरते अड़कर भैया जी का वंकर ज्योतिन्द्र तार कर रामचंद्र तार कर श्यामा लक्ष्मीबाई शिंदे महल सापति कुशाल हे हेमाल पंत भक्त जन पूजित चरणादारी काका साहेब दीक्षित काशीराम शिंपी प्रदान श्रीमति प्रदा, श्रीमति सपत्ने कर चंदबाई बोरकर अब्दुल बाबा नाना चंदोरकर दामोदर दसने चाचा रुमाल सपत्ने का सेविंग चिरा अक्षय दाम मु गोदावरी तटवासा तंडोपक कण्ठयोग मनसु परिमिति दाटि मेमेवरो भक्तसायि सर्वै सर्वनामसायि सच्च धर्मसायि ओ दुष्कर्मनिवारा बोधिरबन्धु रक्षसायि दुर्गुणमर्दन भक्तरक्षिता भक्त विशालहृदया अभयदात निर्भय வந்தனம் சாய்தேவா